भैया सावन का महीना बा। अब पार्वती जी अपने भोला जी से बड़ा परेशान हो गई बानी। अब भांग गांजा रोज उनके चाहत बा। अब परेशानी से का कहत बानी भाव में कहल गईल बा, सुनल जा। उम्मीद बा अच्छा लगी। बहुत भाई कमेंट करता वीडियो भैया ना आवत था, तो बहुत दिन बाद एगो वीडियो लेके आयल बानी आप सब खातिर। फुल एंड फ्री बा, सुनल जा। बहुत मस्त वीडियो बा, बहुत ज़बरदस्त मैटर बा कि केहू सिंगर भाई लोग एकदम फ्री में गाई, कोनो एकर चार्ज नहीं देवे के। तो लिहल जा क्यों भाव में गौरा जी कहतानी। मानी बतिया कहतनी हम, ए भोला जी भांग गाजा पियल छोड़ दी। ए भोला जी गाजा भांग पियल छोड़ दी, और ना तो हमसे नाता रौर तोड़ दी। ए भोला जी भांग गाजा पियल छोड़ दी, और ना तो हमसे नाता अपन तोड़ दी। छोड़ीला जब धुआं सूंघ के माथा मोर पिरात बा, मिलेला का गाजा में मजा हमके ना बुझात बा। पिछोड़ीला जब धुआं सूंघ के माथा मोर पिरात बा, मिलेला का गाजा में मजा हमरा ना बुझात बा। दुख वाली बात बा, करीला विचार करीला गोहार, हाई भरल मटकी गाजा वाली फोड़ दी, और ना तो हमसे नाता अपन तोड़ दी। ए भोला जी गांजा भांग पियल छोड़ दी, और ना तो हमसे नाता अपन तोड़ दी। अरे सावन भर वकील श्री राम भक्तो पगलाइल बा, कहवर लेके देखिए नाथ कनई में ढमिलाइल बा। सावन भर वकील श्री राम भक्तो पगलाइल बा, कहवर लेके देखिए भोला जी कनई में ढमिलाइल बा। पी के बौराइल बा, देवघर में आज सुनी फरियाद, और भक्तन से रिश्ता तू अपन जोड़ ली, और ना तो हमसे नाता अपन तोड़ ली। ए भोला जी गांजा भांग पियल छोड़ दी, और ना तो हमसे नाता अपन तोड़ दी। तो भाई लोग गाना कैसा लगल, अच्छा लगल तो कमेंट करके जरूर प्रयास के सहारा जा, और खराब लगल हो तब बताया जा कि हाई कमी रह गई। अच्छा लगल हो तो लाइक कर जा, चैनल के सब्सक्राइब करल जा। फिर मिलब बहुत जल्दी एगो भोले जी का संगीत में शानदार मैटर लेके। तब तक आप बनल नहीं हमारा चैनल के साथ। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।